जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके बहुत बहुत स्वागत है मोर ब्लॉग में। संगवारी हो, मैं अभी बाहर जात हूँ घूमे बर, छत्तीसगढ़ जात हूँ संगवारी हो, महाराष्ट्र से छत्तीसगढ़। अभी सुबह के 6 बजत हे और अभी मैं बस के वेट करत हूँ। भैया जी, बैठ जाओ ना ऊपर में तो। वरती चढून जा थोडा वेळ। चढून जा। संगवारी हो, मैं अपन मइके आ गया हूँ, मोर माँ घर आ हूँ संगवारी हो। देख सकत हो, एती बर माँ हा भाजी सुधारत हे, पापा बैठे हे और मोर नानचुक भतीजा हा खेलत हे। उमंग, ए उमंग, अभी कर मोर भतीजा हा खेलत हे। का करत हस बाबू? बाबू, ये रहन भाभी खाना बनात हे संगवारी हो, देख सकत हो। का सब्जी बनात हस भाभी? सेमी, फूलगोभी, नवा झोल। सुबह के समय होत हे संगवारी हो, और हम सो के उठ गए, चाय पानी हो गए हे। और ये देख सकत हो, गांव की सुबह, गांव के बात ही कुछ अलग हे संगवारी हो। मस्त लगथे गांव में। ये देख सकत हो, माँ एती पानी भरत हे और दादू ह माँ के साथ खड़े हे। देख सकत हो आप मन। ठंडा के दिन हरे संगवारी हो, एदे आगी तापत तापत चूल्हा में खाना बनात हो। शहर के सगा मन ला चूल्हा के खाना बहुत पसंद रथे, काबर कि वहाँ चूल्हा में चूल्हा के खाना खाए ला नहीं मिले, हमेशा गैस से खाथे हमन खाना, सिलेंडर से पकाए हुए। तेकर वजह से मैं उनके लिए चूल्हा में बनात हूँ आज खाना। और सब्जी पकत संगवारी हो, हाँ, चावल अभी नहीं पकी हे। एती मोर भाभी खड़े हे संगवारी हो, का करथे पूछथों। का करत हस भाभी? खड़े हैं, अभी तो उठे हैं। गुड मॉर्निंग संगवारी हो। ये दे हमारे घर मेहमान आए हैं, चाय पानी पी दिन संगवारी हो। मैं जात हूँ खाना बनाए। भाभी अभी खाना बनाही संगवारी हो। भाभी के मम्मी मन भी आहे यहाँ, अउ एती बर दादू खेलत हे। आ जा बेटा, आ। संगवारी हो, ये दे हमर घर के पास के नजारा, सामने के। इधर माँ अउ दादू पानी भरत हे संगवारी हो। दादू ल बहुत मजा आथे। चलो कुछ बोलो। ले रे, चल गाय ल पानी पियाबे। दादू, गैया ल पानी पियाबे का? चलो, दादू गैया ल पानी पियाही। चलो, जाओ, बंद करो। एती बर हमर घर के बियारा हे संगवारी हो। घर से, मतलब, घर ह बियारा में ही बने हे। एती हमर गाय बंधा हे, एती देख सकथो। यहाँ पे अभी कुछ नहीं बोआ हे। यहाँ पे मिट्टी पटका हे अभी, यहाँ पे कुछ, मतलब, गाय मन बर बनाही, तो ओकर लिए मिट्टी पटका हे। देख सकथो, गांव की सुबह। मोर भतीजा हरे संगवारी हो, का नाम हे रे? हाँ, नमस्ते संगवारी हो। हाँ। मोर नाम देव कुमार साहू हे, कक्षा षष्ठा में पढ़थों मैं। अउ एती हे, ए मोर बहिन बेटा हरे, ए भागा दे। चल नाम बता अपन। हाँ? अब्बड़ शर्मात हे संगवारी हो। अउ नोनी मस्त नाचत हे। संगवारी हो, मैं आज बड़ी माँ घर आ हूँ। देख सकथो, हमर नया घर बना हे संगवारी हो, अभी प्लास्टर नहीं करे हे हमन घर ला। अउ ये दे मोर बहन हरे, ये दे। दिखत नहीं है। ये दे मोर बहन हरे संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ एती बर मोर भाभी बैठे हे संगवारी हो। ले वो भाभी, कहीं बोलो। मैं काला बोलूं। ये दे मोर भतीजा ल पा हे, रोवत हे मोर भतीजा। ये मोर छोटे भाभी हरे, मोर बड़ी माँ के छोटे वाले बहू हरे हा। अउ बड़े भाभी ये गाँव गे हे। एती बर दादू गाड़ी चलाथे संगवारी हो। अउ ये दे मोर भाभी बैठे हे। मोर भाभी के लड़का हा। एती बर दीदी आथे संगवारी हो। मोर बड़े दीदी आ रहे। संगवारी हो, और हमन छत में चढ़े हन, टहलत हन। एती बर गाँव में आ हूँ, छत में हूँ, टहलत हूँ। अउ मोर भतीजी हरे संगवारी हो। का नाम हे नोनी तोर? विभा। कौन से क्लास में पढ़थस? कक्षा दूसरी। मोर भतीजी हरे संगवारी हो। अरे, एती बर ये मोर बहिनी हरे संगवारी हो, मंझली वाले बहिनी हरे। ये दे, कॉलेज गे रहिसे, अभी 4:30 बजे आइसे। कौन से ईयर में हस करुणा? Second year. अउ ये मोर बेटा गाना गात हे। अरे। हाय बाबू। तो संगवारी हो, आज के वीडियो यहीं पे एंड करत हूँ। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।